नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। अजय अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। कैमूर के दुर्गावती में निकालल गई कैंडल मार्च। एगो सामाजिक कार्यकर्ता के करंट के चपेट में अइला से मौत के बाद ग्रामीण निकलन कैंडल मार्च। कैमूर संवाददाता संजय कुमार के मुताबिक बीते होली के दिन सामाजिक कार्यकर्ता विनोद कुमार विश्वकर्मा के करंट के चपेट में अइला से मौत हो गई रहे। विनोद समाज सेवा खातिर सदैव तत्पर रहत रहले। घटना के बाद पूरे क्षेत्र में मातम पसर गई बा। ओइजे नवयुवक संघ दुर्गावती के नेतृत्व में लोग कैंडल मार्च निकाल उनका आत्मा के शांति खातिर प्रार्थना कैले। यह मौका पर सामाजिक कार्यकर्ता कैलेंडर यादव, संदीप कुमार, नीरज कुमार, मनीष कुमार सहित दर्जनों युवा शामिल रहले।